दूंगा। हत्या कर देथे, त ओखर सजा ओला मिल जाथे, लेकिन ओला कोट करत हुए ए पूरा लोगन मन ला आज ओखर सजा देखे ले मिलत हे। जो हमन ला घर वहाँ से तोड़ी के लेगी तेला कि भैया हमन ले बीएसपी कॉलोनी कचना में मत दे, काबर कि वहाँ तुमन हमर से तंग आ गे हो या हमन तुम्हर से तंग आ गेन, कोई बराबर नहीं है, एक बराबर है। हमन तुम्हर जैसे राजी है, हमर मकान को दूसरा शिफ्ट करवा दो भैया। अउ लड़की मन ला ये भी बोलथे कि लड़की मन के इज्जत बलात्कार करबो, लइका मन ला भी कहिथे, तुम्हर बच्चा मन ला ऐसे कर देबो, तुम्हर बच्चा मन के गला कर देबो कहिथे। घर वर सब पूरा घर वाला नुकसान पहुंचाए। घर अंदर घुस घुस के। घर अंदर घुस घुस के। तो आप उतरे में आप मन कहाँ रहे हो? खाए पिए कैसे करता था? खाए पिए बर भैया दान करे ला आथे, बांटथे ते मन देथे, ज्यादा होथे त खाए नहीं सकन त काकरो करा हाथ फैलाथन। कोई एक साल के बाद ही करबो, फिर करबो बोलत हे कि हमर बदना निकालबो, लड़ाई करबो बोलत हे। चावल दाल लाने नहीं देते, राशन के चावल मिले, चावल मन पूरा है, उसको लाने नहीं देते। भीख मांग मांग के बाल बच्चा को खिलाते। अब कितना तकलीफ को भोगेंगा सर। नान नान बाल बच्चा ल धर के सब पूरा घर में रिहिस हवय तो आग लगा दिस हवय तो मार नहीं सकी हो। जब उतना घर में रहे हो आप? हाँ, सब घर में धंधारेन, पूरा धुआं में पूरा अकबका गे रेन, खांसत रहे। लइका मन के मुंह ला देखो, ओमन एमन ला धमकाथे अउ कथे कि तुमन ला मार देबो। नमस्कार, जय जोहार छत्तीसगढ़। मोर नाम है कान्हा राजपूत, आप मन देखत सीजी भास्कर। संगियो, आज के जो मामला मैं आप मन के सामने लेके आत हों ना, वो बहुत ज्यादा निंदनीय है, बहुत ज्यादा आक्रोशित हवे। अउ एक सवाल बनथे समाज के ऊपर मा, प्रशासन के ऊपर मा कि का ऐसना कुछ भी हो सकत हे। अभी हमन खड़े हन कलेक्ट्रेट ऑफिस मा, रायपुर के कलेक्ट्रेट ऑफिस मा, और एमन जो लोगन मन खड़े हवे, एमन ला एमन के घर ले मजबूरन बाहर निकले ल पड़िस हे, अउ अंततः एमन इहाँ आके शरण ले हवे अपन सुरक्षा बर, काबर कि एमन ला सुरक्षित महसूस नहीं होथे एमन के खुद के घर मा। ओ घर जो सरकारी एमन ला दे रहिस हे कि तुमन ला हमन ए जगह उठात हन, ए जगह म देवत हन, त तुमन इहाँ अपन अच्छा से व्यापार करव, सुरक्षित रहो, खेला खावा, बच्चा मन ला पढ़ावव। लेकिन उहों एमन संग म अत्याचार होत हे। ए लोगन मन के शकल ला देखव, एमन जो हवे, एमन एक मुख्य विशेष समाज ले आथे, देवार समाज ले। देवार छत्तीसगढ़िया समाज हे, एमन के आदिवासी मन के वो रथे, ना जाने हजारों साल ले छत्तीसगढ़ में रथे अउ अपन छोट छोट काम करके अपन जनजीवन चालू रखथे एमन। लेकिन आज एमन के अस्तित्व में बात आ गे हवे। मात्र छोटकन घटना, छोटकन घटना भी नहीं कहन, ओला आपराधिक घटना कहना चाहिए। वो घटना रहिस हे जेकर एमन करा कोई संबंध नहीं रहिस हे। हाँ, एमन के समाज के एक व्यक्ति द्वारा एक दूसर व्यक्ति के हत्या हो जाथे, हत्या कर देथे, त ओखर सजा ओला मिल जाथे, लेकिन ओला कोट करत हुए ए पूरा लोगन मन ला आज ओखर सजा देखे ले मिलत हे। कभू एमन के घर जला दिए जाथे, कभू एमन के साथ अत्याचार होथे। पूरा घटना हमन एमन करा जानबो अउ बात करबो। एक मिनट भैया, का नाम आप मन के? हेमंत कुमार मरकाम। हेमंत भैया, आप मन ला पहले बताओ, कहाँ में पहले आप मन रहत रहे हो, बस सरकार आप मन ला कहाँ जमीन दिस हे? भैया, हमन देख, हमन शुरू से का है, राजेंद्र नगर के निवासी हन। हमन हा राजेंद्र नगर में रहेन, हमर मन के पैदा भी होइस, वो हमर मन के पूरा परिवार भी आधा राजेंद्र नगर में मर खप गे। अउ हमन हा जैसे तैसे करके वहाँ रहत रहेन, नहर के किनारे में, जेमे सांप डेड़ू दुनिया भर के चीज निकले, तेला पाट पुटी के छोटे छोटे बाल बच्चा ल धर के हमन अपन गुजर बसर ला जैसे तैसे करत रिहन। अब सरकार मन के नजर में दिखिस कि झुग्गी झोपड़ी यहाँ नहीं रहना चाहिए, ऐसे कहिके त सब झन के बस्ती ला तोड़िस, हमरो मन के बस्ती ला तोड़िस। अउ तोड़े के बाद में हमन ले किथे कि कच्चा मकाम में, झुग्गी झोपड़ी वाला मकाम में तुमन हा मत रहव, तुमन ला हमन हा अच्छा घर देवत हन, पक्का घर देवत हन, अउ ओमे लेटरिन बाथरूम वगैरह सब चीज तुम्हर मन के सुविधा रही, ऐसे कहिके। त हमन हा जाए से पहले भी हमन हा जान चुके रहे हन कि ये घटना तो होना ही है, क्योंकि वो हा सांप ए त हमन हा नेवला एन, एक जगह नहीं रही पावन। इस तरह से हमन पहली भी जानत रहेन, हमन पहली भी बोलेन, जो हमन ला घर वहाँ से तोड़ी के लेगी तेला कि भैया हमन ले बीएसपी कॉलोनी कचना में मत दे, काबर कि वहाँ ओड़िया के समाज के जो लोग मन हे, तेकर मन से हमर मन के जमय नहीं, ऐसे कहिके। लेकिन फिर भी हमर जो पार्षद रहिस हे वार्ड के, ते पार्षद ह कुछ विषय में हमर मन करा नहीं पहुँच पाइस, यहीं चले गे रिहिस हे, तो हमन ले आने वार्ड के पार्षद ह आके हमन ला हाउसिंग बोर्ड कचना में शिफ्ट करवा दिस। अब जैसे तैसे भैया हमन अपन बाल बच्चा का गुजर बसर करके वहाँ अपन जियत खात रहेन। 15-20 किलोमीटर दूर कचना से आके हमन राजेंद्र नगर में काम धाम करके, एती तेती करके अपन बाल बच्चा के लिए रोजी पानी लेके फिर हमन वापस जाथन शाम को अपन घर कचना। तो जाए के बाद में अब एकर मन के तमाशागिरी देखथन, त अपन घर, अपन दुआर, अपन ब्लॉक ला छोड़ के हमन जेती रहिथन, ते ब्लॉक में जुआ खेले के अड्डा बना हे। एक नहीं, कई बार। अब ओला हमन जब मना करथन, हमन ओला समझाए के कोशिश करथन कि भैया, अइसने काबर करत हो तुमन ह? तुमरो डहार तो भवन हे, तुमरो डहार तो ये हवय, ओ तरफ भी जा खेलव, ओ तरफ भी ये करव, त हमर मन के ऊपर में विरोध करना स्टार्ट कर देथे। एक ला बोलथन तो दो आ जाथे, दो ले बोलथन तो चार आ जाथे, चार ले बोलथन तो छः आ जाथे। ये विषय में हमन अभी सोचेन कि एकर मन के जब तक हमन कुछ नहीं बोलबो, तब तक एकर मन के भी, मतलब, जो हमर मन के ऊपर में पकड़ हे, ते और भी ज़्यादा कसही और भी ये करही। इस नाम से थोड़ा बहुत हमन सोचेन अउ समझेन, अउ जो विवाद होइस, ओ समय में सब भाई, मोर भाई बहिनी ये मन ह सब अपन अपन काम धाम में रहे रिहिन हे, कोनो आए रिहिन हे, कोनो नहीं आए रिहिन हे। सब अपन अपन जे आगे रिहिस हे, ते अपन घर में खाना पीना बनावत रिहिस हे, लोग लइका मन ला सब रख के ऐसे होए रिहिस हे। अउ जब ये विवाद होइस, जब हमन ला पता चलिस कि ऐसे ऐसे कांड हो चुके हे यहाँ, ऐसे कहिके, त हम मन ह, हमरे समाज के रहय या ककरो समाज के रहय, सच तो सच होथे, ऐसे कहिके ओ लड़का ल हमन पकड़ के घर में धांध के रखे रहे हन। पुलिस वाला ल खुद से हमन बोला हन, अब पुलिस वाला ल बोलेन कि सर, यही वो लड़का है जो ये कांड किया, ऐसे कहिके हमन खुद धर के वो लड़का ला पुलिस के हवाले करेन। अउ सब झन ले हमन बोलेन भी कि भैया, हमर मन के तो एमे कोनो दोष नहीं है, हमन तो कहीं चीज ले नहीं करे हन, लेकिन फिर भी ओमन ह हमर मन के नहीं सुनते हुए भी इही बात के विवाद ल लेके बैठे हवय कि कोनो आ जावा, कोनो जे आही तेन ला मारबो, मतलब मारपीट करथे। हाँ, वैसे टाइप के। भैया, मतलब का कथे ओमन आप मन ला, परिवार ला का कथे, आप मन ला का कथे? वो बोलथे भैया कि यहाँ देवार एक झन नहीं दिखना चाहिए बोलथे, यहाँ देवार बस्ती को खाली करो बोलथे। तो भैया देवार बस्ती जैसे खाली, चल तुहर में राजी न हमन, तुमन जतना ओड़िया भाई कहाथो देवार बस्ती यहाँ नहीं रहना चाहिए कहाथो। नहीं करो तो का कथे? तो मतलब सुनो न भैया, वो कथे कि देवार बस्ती यहाँ रहने नहीं देन कथे। अच्छा। तो भैया सरकार मकान दे हे, तो ठीक है, तुमन जो बोलथो हम राजी हन, हमला कहीं सरकार अउ दूसरा मकान दे देवय। तुमन हमर से तंग आ गे हो या हमन तुम्हर से तंग आ गेन, कोई बराबर नहीं है, एक बराबर है। हमन तुम्हर जैसे राजी है, हमन मकान दूसरा शिफ्ट करवा दो भैया। वहाँ आज जो दूसरा बाहर से कहीं, मतलब वहाँ कंझटगिरी होतेच रहिथे, वो रात दिन वहाँ भैया ऐसे आज कचरा है वहाँ कि कचरा भरे वहाँ, कोई आदमी एक साव नहीं वहाँ। मैं भी साव नहीं है भैया, मैं भी बोलत नहीं हूँ, वहाँ सब आदमी बेकारेच हे। ये भैया हमर जतना समाज है ना, एक आदमी गलती करथे और सबके सजा देवत हे। तो ये सजा भैया हमला ले एक काम करो कि वहाँ हटा दो और हमला कहीं छोटे जगह दे दो। आप मन के घर द्वार ला आगजनी घटना दे रहिस हे ओमन। ओ भैया तो वहाँ तो पूरा सत्यानाश कर दे ओमन, एक गलती करे सबके पूरा ये कर दे सत्यानाश। का नुकसान हो रहिस हे? ओमा भैया कई झन के सामान जला दिस, कई झन के गाड़ी मोटर तोड़ दिस, बहुत झन के पूरा नुकसान, मतलब गाड़ी घोड़ा तीन चार ठो टूटे हे, रिक्शा टूटे हे तीन चार ठो, तीन चार रिक्शा, तीन चार गाड़ी और 1.5-2 लाख रुपया के पूरा सामान खरीदे रहे, तेला पूरा आग लगाए गे हे। सब साहब मन आ रहिस पूरा, और एक 40-50 हजार के शीशी बाटल सब, एक गाड़ी, अच्छा। घर वर सब पूरा। घर वाला नुकसान पहुंचाए? घर अंदर घुस घुस के। घर अंदर घुस घुस के। तो आप उतरे में आप मन कहाँ रहे हो? सब पूरा एती तेती भाग गए। भागे रहे हो? हाँ। अपन जान बचाए बर? सिलेंडर विलेंडर सब लोग उठा उठा के लेके गए। सिलेंडर तक ले उठा के लेके आए? हाँ। चावल नहीं भैया, चावल ला भी उठा के ले गए घर के। गैस मन भी नहीं है, चावल नहीं है, कुछ सामान नहीं है घर में। अउ पूरा 1-1.5 लाख के सामान रहिस हे, कार्टून पेपर सब ला पूरा आगी लगा दे हवय। अउ ओड़िया मन भी बोलत हे कि तुम देवार मन एक झन मत रहो, काबर तुमन हमर जात भाई मारे हो, त तुमन एक झन मत रहो, काबर तुम्हर जात भाई मारे कहे। त हमन बोलेन, हमन तो कुछ नहीं करेन, जे लड़का मर्डर करे, वो लड़का अपन थाना में हवय। जेन मरे तेन बिचारा ल तो हमन तो कुछ नहीं करे हन, ना हमन मारे नहीं हन, एला मार के बोले नहीं हन, त हमन ला वैसे वैसे बोलथे भैया। अउ लड़की मन ला ये भी बोलथे कि लड़की मन के इज्जत बलात्कार करबो, लइका मन ला भी कहिथे, तुम्हर बच्चा मन ला ऐसे कर देबो, तुम्हर बच्चा मन के गला ल मुरकेट देबो कहिथे। बच्चा मन ला भी कथे? बच्चा मन ला भी कहिथे भैया। बच्चा मन संग बलात्कार करबो कथे? हाँ भैया। बताओ। त कैसे करबो भैया? अउ ऐसे भी तो हमन ला फुटपाथ में अभी फिर आगे हमन कचना घर ला निकाल। अभी कितना दिन ले फुटपाथ में हव आप मन? हमन ला 15-20 दिन हो गे। 15-20 दिन हो गे। हाँ। और खाए पिए कैसे करत हव? खाए पिए बर भैया दान करे ला आथे, बांटथे ते मन देथे। ज्यादा होथे त खाए नहीं सकन, त काकरो करा हाथ फैलाथन। ज्यादा होथे त बिनथन चुनथन बोरा धर के, अउ कैसे करबो भैया? लइका मन पढ़े बर कैसे करथे फिर, पढ़े बर? नहीं जात भैया, पूरा भैया बच्चा मन ला पूरा हे हो गया हवय। पूरा सामान के सामान ला आगी लगा दीस, पूरा घर मन ला तोड़ फोड़ कर दीस। बच्चा धमकी देथे आप मन ला? धमकी उमकी भी देथे भैया। अउ अभी भी ऐसे बोले हे। यहाँ आहू तो मारबेच करबो बोलत हे। अभी नहीं करबो तो एक साल के बाद ही करबो, फिर करबो बोलत हे कि हमर बदला निकालबो, लड़ाई करबो बोलत हे। हमर जैसे कुछ होए, नुकसान होए त हमू मन करबो, अइसने बोलत। लइका राय, सियान राय, जो भी राय, मारबोच बोलत हे ओमन ह। बिल्कुल कोई राहय बोलत हे ओमन ह। बिल्कुल कोई राहय, लइका राहय, जेंट्स राहय, जो भी राहय। हमला रहनाच नहीं है कचना में। हमला कोई जगह हमन अपन जात भाई अलग रे रहबो, अपन कमाबो खाबो, जो भी होबो, अपन जात भाई होबो। ये दादी बहुत बुजुर्ग है, एमन कना बात करथन। दादी, आप मन तो देखे होही, अपन समाज ला बनत, अपन जावत, कैसे रहत, अभी कैसना स्थिति आवे? ओ जाथे तहन मारने के लिए धरथे, कुदाथे, फिर वापस आ जाथे सर। मतलब कोनो बुजुर्ग, कोनो लइका बच्चा, कोनो नहीं देखत हे? नहीं देखत हे, वो सिर्फ वही लोग ज्यादा है, उन्हीं लोग दल के दल आ जाती। मारने के धरता है, अंदर घुसने के धरता है, तो तुम लोग अंदर घुसो, तुमको कपार देकर मारेंगे बोलते हैं। फिर भाग के हम लोग आ जाते हैं। क्या करेंगे, बर्तन लाने नहीं देते हैं, कपड़ा लाने नहीं देते हैं, चावल दाल लाने नहीं देते, राशन के चावल मिले, चावल मन पूरा है, उसको लाने नहीं देते। भीख मांग मांग के बाल बच्चा को खिलाते। अब कितना तकलीफ को भोगेंगे सर, दूसरा चाहिए हमला जगह जमीन। हम लोग सर, दूसरे जगह जमीन दे देगा बाबू, तो हम लोग झोपड़ा तान के रहेंगे। ये वहाँ नहीं जाएंगे। लेकिन यहाँ कचना हम लोग नहीं जाएंगे। कचना में ना हमारा जीव डर गया है, हम लोग डरा गया है। हम लोग को मारेंगे पीटेंगे कहते हैं, अकेले दुकेले कोई देखेगा तो हम लोग को मार भी देगा। मारे हैं किसी औरत को अभी तक? अभी नहीं मारा, लेकिन मारेंगे बोला थी। करके बोल रहा है सर, तो हम लोग डर में नहीं जा रहे हैं। उसके डर में नहीं जा रहे हम लोग। हम लोग को दूसरे जगह जमीन तो उसको औरत देखेगा, उसका बच्चा देखेगा, उसका लड़का देखेगा, उसका आदमी देखेगा, हम मारेंगे बोला थी। हमारे समाज के हमारा समाज के ला मारेंगे बोला थी उन लोग। बताओ, का कहा था? नान नान बाल बच्चा धर के सब पूरा घर में रिहिस हवय, तो आग लगा दिस हवय, तो मार नहीं सकी वो। जब उतना घर में रहे हो आप? हाँ, सब घर में धंधा रेन, पूरा धुआं में पूरा बका गे रेन खासत में। तो रात कन भगेन, का करबे? तो पुलिस करा गया तो पुलिस का कहत? पुलिस करा गेन, पुलिस कथे कलेक्टर में जाओ, कलेक्टर सुनाई करी, वही घर दे तुमला बोलती। तो हमन का कर सकबो? हमला दूसर जगह चाहिए, हमला रहनाच नहीं है कचना में। अउ हमर सबके वोटिंग चुनाव आथे। हमर सबके पूरा वोटिंग चुनाव है भैया। हमन ह कोई सब सब है, हमन कोई अइसने कोई आने जगह से आए हुए आदमी नो हन। हमर मन के पूरा जन्म करम हमर। कहाँ कहाँ अभी कहाँ रहत हो? तेलीबांधा वगैरह में रहत हो का आप? वहाँ पे कुछ लोग तेलीबांधा में, कुछ लोग ये कबाड़ी मुन्ना दुकान में है, कुछ लोग राजेंद्र नगर में है, सब अलग अलग अब पड़े हैं, छोटे छोटे बाल बच्चा ल धर के। तो हम सरकार से ये अनुरोध चाहथन कि भैया हमला कोई ना कोई जगह ते ह दूसरा जगह ही शिफ्ट करवा दे, ताकि हमन अपन गुजर बसर हमन कर सकन। जैसे भी सरकार से जो लगही, जो नगर निगम के जो घर के जो ये ओला हमन दे बर तैयार हन, लेकिन हमर जल्द से जल्द हमर मन के कार्रवाई होना चाहिए। संगी भाई, छोट छोट लइका मन ला देख लो, एमन ला, छोट छोट लइका है मन, एदे लइका मन ला देख लो, ए लइका मन ला देखो, छोट छोट लइका है मन, वो पता नहीं कौन हैवान मन हवे, ओमन ला मैं इंसानी सभ्यता में ऐसा कुछ शब्द नहीं बने जो मैं ओमन ला कोट करके कहूँ, आप मन ला बताऊँ। ए लइका मन ला देखो, ए लइका मन के मुंह ला देखो, ओमन एमन ला धमकाथे, कथे कि तुमन ला मार देबो, एमन संग रेप कर देबो, ऐसना कथे ओमन, ऐसना कथे लइका मन संग। लइका मन ला भी नहीं गुनन हमन, हाँ, ऐसे बोल, रेप कर देबो, बलात्कार कर देबो, ऐसे करके बोल। लइका मन संग। लइका मन ला भी बोल देथे इसने। तो वो डर में हमन कहाँ जाबो वहाँ? कते मेर जाबो डर में? डर्रात हन, ओकर वजह से बच्चा मन ला पकड़ पकड़ के रोज रास्ता में पड़े पड़े। संगियो, प्राचीन सभ्यता में ना, जब मानव जाति के वो रहिसे, तो चालू होय रहिसे, तब वो ना ऐसना पान के नहीं होय। ऐसना जानवर मन संग होथे कि अपन जाति, अपन जनजाति के वर्चस्व ला काबिल करे बर, ओला स्थापित करे बर, वो दूसरा जाति के संग लड़थे। एकरे बर जानवर होथे। इंसान मन में फर्क हावे यही चीज के कि ओमन है ना, रथे इंसानों की तरह, होमो सेपियंस की तरह, अपन बुद्धि जीव ला यूज करके। लेकिन जो एमन संग होत हे ना, वो सब चीज में एक प्रश्नवाचक चिन्ह बन के खड़े होथे। अभी ये लोगन मन जो हावे, पिछला 10-15 दिन ले एमन खड़े हावे, अलग-अलग जगह में घूमत हावे, ककरो कना मांग के खात हावे, ककरो कना बीन के खात हावे, लेकिन अपन घर नहीं जा पाते। वो घर जो एमन सरकार दे रहिस हे तुमन बर रहे बर, पहली एमन ला एमन के घर ले, एमन के निवास ले उठाए गिस कि चलो तुमन घर देथन। जब घर दे के गिस, त एमन संग ऐसा ऐसा घटना होथे, ओकर जवाबदारी कोनो नहीं लेथे। जब थाना जाथे, थाना में का कहथे, "जाओ कलेक्टर ऑफिस जाओ," कहथे। अभी कलेक्टर ऑफिस में बैठे हावे एमन। ये पूरा घटना में, ये पूरा मामला में आप मन का राय बताइए कमेंट बॉक्स में, वीडियो ला शेयर करो एमन तक, ओमन तक, जेन मन तक, जेन मन घटना लेकर कुछ कर सकत हे, घटना ला लेकर जिम्मेदार हवे। मैं हूं कान्हा राजपूत, आप मन देखत हव सीजी भास्कर, रायपुर।